लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। खबर छत्तीसा म आगू बढ़बो अउ बात करबो भाटापारा के, जिहां अवैध प्लाट अउ अवैध पेड़ मन के कटाई धड़ल्ले ले होवत हे। उहें प्रशासन के बात करन त कोनो कार्रवाई होवत नइ दिखाई देवत हे। वइसने मामला भाटापारा के कृष्णा कॉलोनी म सरकारी पेड़ ला काटे के मामला होइस, जेखर शिकायत के बाद पटवारी निरीक्षण म पहुंचिस अउ पेड़ ला काटे ले बचाइस। भाटापारा म अवैध प्लांटिंग अउ पेड़ मन के अवैध कटाई के मामला आम हो गे हे। अवैध कारोबार करइया मन के हौसला बुलंद हे, काबर कि प्रशासन ये मामला म पूरा ढीला दिखाई देवत हे। वइसने मामला कृष्णा कॉलोनी म दिखाई दिस। अवैध प्लाट काटे के शिकायत तो चलते रहिसे, उहें म बहुत पुराना कहुआ के पेड़ कॉलोनी के पीछे जगह म लगे रहिसे, जेन अपन फायदा कमाए बर जमीन दलाल मन काटत रहिस। ऊपर ले पेड़ ह पूरा तरह ले हरा भरा रहिस। कॉलोनी के कुछ मनखे मन पेड़ काटे के शिकायत तहसीलदार करा करिस, जेकर बाद मौका म तहसीलदार ह निरीक्षण बर पटवारी ठाकुर राम ला भेजे दिस, जेन ह पेड़ काटे बर जेसीबी ड्राइवर अउ जमीन दलाल मन ला मना करिस अउ बताइस कि ये कहुआ के पेड़ हरय, जे ह इमारती लकड़ी म आथे, जेला सरकारी पेड़ कहे जाथे। बिना अनुमति के एला काटना अपराध हवय। पटवारी ठाकुर राम बताइस कि एखर कार्रवाई बर तहसीलदार ला जानकारी दे दे गे हे। बिना अनुमति सरकारी पेड़ के कटाई नइ करे जा सकय। कृष्णा नगर के जो सुपरवाइजर है, उनके द्वारा जानकारी दी गई कि कृष्णा नगर से लगे हुए अवैध प्लाटिंग में पेड़ की कटाई चल रही है। तो मैं तत्काल आके फिर वहाँ देखा कि हरा भरा पेड़ को जो जमीन बिक्री करने वाला सुरेश भानुशाली और गब्बर आर्य के द्वारा वहाँ अवैध रूप से हरा भरा पेड़ की कटाई की जा रही है और वो जिस प्लाट को बेचे हैं, वो जावेद खान के जो प्लाट है, वो उनके द्वारा भी वहीं खड़े होके पेड़ कटाई कराई जा रही थी और अचानक वो मुझे देख के यहाँ से भग गए। उस संबंध में फिर मैं तत्काल तहसीलदार शुक्ला जी को तत्काल फ़ोन करके अवगत कराया। उसने अपने कर्मचारी भेज के निरीक्षण करने के लिए आदेशित किए हैं। मौखिक निर्देश दिया गया था कि कृष्णा नगर की कॉलोनी में पेड़ कटाई की जा रही है, जिसका मैंने मौके पे आके निरीक्षण किया तो वहाँ कटाई कार्य चल रहा है, जिसका मैंने जेसीबी वाले, काटने वाले से पूछा कि अनुमति लिए कि नहीं, तो मैंने उसको काटने के लिए मना किया। अगर ऐसा अनुमति नहीं है तो बिल्कुल नहीं काट सकते हो, पहले आप शासन से अनुमति ले ले, जब अनुमति मिलेगा तब काट सकते हो। अब बेरा हे छोटे से ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।